ओम श्री बटुकभैरवाय नमः। श्री बटुकभैरव अष्टोत्तर शतनामावलिः। ओम भैरवाय नमः। ओम भूतनाथाय नमः। ओम भूतात्मने नमः। ओम भूतभावनाय नमः। ओम क्षेत्रज्ञाय नमः। ओम क्षेत्रपालाय नमः। ओम क्षेत्रदाय नमः। ओम क्षत्रियाय नमः। ओम वीराजे नमः। ओम शमशानवासिने नमः। ओम मासाशिने नमः। ओम खर्पराशिने नमः। ओम स्मरान्तकाय नमः। ओम रक्तपाय नमः। ओम पानपाय नमः। ओम सिद्धाय नमः। ओम सिद्धिदाय नमः। ओम सिद्धिसेविताय नमः। ओम कंकालाय नमः। ओम कालशमनाय नमः। ओम कलाकाष्ठातनवे नमः। ओम कवये नमः। ओम त्रिनेत्राय नमः। ओम बहुनेत्राय नमः। ओम पिंगललोचनाय नमः। ओम शूलपाणे नमः। ओम खड्गपाणे नमः। ओम कंकालिने नमः। ओम धूम्रलोचनाय नमः। ओम अभीरवे नमः। ओम भैरवीनाथाय नमः। ओम भूतपाय नमः। ओम योगिनीपते नमः। ओम धनदाये नमः। ओम धनहारिणे नमः। ओम धनवते नमः। ओम प्रतिभानवते नमः। ओम नागहाराय नमः। ओम नागकेशाय नमः। ओम व्योमकेशाय नमः। ओम कपालभृते नमः।
ॐ कालाय नमः। ॐ कपालमालिने नमः। ॐ कमनीयाय नमः। ॐ कलानिधये नमः। ॐ त्रिलोचनाय नमः। ॐ ज्वलनेत्राय नमः। ॐ त्रिशिखिने नमः। ॐ त्रिलोकपाय नमः। ॐ त्रिनेत्रतनयाय नमः। ॐ डिम्बाय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ शान्तजनप्रियाय नमः। ॐ बटुकाय नमः। ॐ बहुवेशाय नमः। ॐ खट्वाङ्गवरधारकाय नमः। ॐ भूताध्यक्षाय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ भिक्षुकाय नमः। ॐ परिचारकाय नमः। ॐ धूर्ताय नमः। ॐ दिगंबराय नमः। ॐ शौरिणे नमः। ॐ हरिणाय नमः। ॐ पाण्डुलोचनाय नमः। ॐ प्रशान्ताय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ सिद्धाय नमः। ॐ शङ्करप्रियबान्धवाय नमः। ॐ अष्टमूर्तये नमः। ॐ निधीशाय नमः। ॐ ज्ञानचक्षुषे नमः। ॐ तपोमयाय नमः। ॐ अष्टाधाराय नमः। ॐ षडाधाराय नमः। ॐ सर्पयुक्ताय नमः। ॐ शिखीसखे नमः। ॐ भूधराय नमः। ॐ भूधराधीशाय नमः। ॐ भूपतये नमः। ॐ भूधरात्मजाय नमः। ॐ कंकालधारिणे नमः। ॐ मुण्डिने नमः। ॐ नागयज्ञोपवीतकाय नमः।
ॐ जृम्भणाय नमः। ॐ मोहनाय नमः। ॐ स्तम्भिने नमः। ॐ वारुणाय नमः। ॐ शोभणाय नमः। ॐ शुद्धाय नमः। ॐ नीलाञ्जनप्रख्याय नमः। ॐ दैत्यघ्ने नमः। ॐ मुण्डभूषिताय नमः। ॐ बलिभुजे नमः। ॐ बलिभुङ्गनाथाय नमः। ॐ बालाय नमः। ॐ बालपराक्रमाय नमः। ॐ सर्वपत्तारणाय नमः। ॐ दुर्गाय नमः। ॐ दुष्टभूतनिषेविताय नमः। ॐ कामिने नमः। ॐ कलानिधये नमः। ॐ कान्ताय नमः। ॐ कामिनीवष्कृद्वशिने नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ वैद्याय नमः। ॐ प्रभवे नमः। ॐ विष्णवे नमः। श्रीरुद्रयामलतन्त्रे श्रीबटुकभैरवाष्टोत्तरशतनामावलिः नमः। ॐ श्रीबटुकभैरवाय नमः। श्रीबटुकभैरवाय नमः। श्रीबटुकभैरवाय नमः।